ताकि चेष्टा करे मध्य भूली पारिनी तू जैसे चेष्टा करे मध्य ताकि पाई पारिबुनी रे मां ताकु भूली जा ना पिता ना आपण मते सेमिति कहंतु पिता मु जाक भल पाउची ताकु खोजिकी मो पाखको नै आसंतु पिता ना रे मां ताकु तू पाई पारिबुनी जेते चेष्टा करे मध्य पिता दिन ना दिन मते आउ कहा सहित विवाह करिदब हेले कहीं कि आउ कहा सहित विवाह करिब मु जाको भल पाउची ता सहित मते विवाह करि दियंतु पिता ना रे मां ताकु तू भूली जा रे मां ना पिता ना मु ताकु केबे भूली पारिबिनी ए बंधन विधिर विधान निज हुए परझिय धान चली जाए भूली सब दिन कन्यादान चली जाए भूल सब दिन कन्यादान बाबा पाई ओटे महापुण्य कन्यादान बाबा पाई ओटे महापुण्य कन्यादान बाबा पाई ओटे महापुण्य कन्यादान बाबा पाई महापुण्य रचना तोते एते बुझाई कहूची मध्य काहे के बुझुनी रे मां ना पिता ना मु ताकु भूली पारिबिनी केमिति भूलिबी ताकु हम जीवन ठु अधिक भल पाए पिता ताकु भूली जा रे मां तोते बारंबार कहूची ना रचना पिता ना मु ताकु भूली पारिबिनी तारे मो कथा राजी हबुनी तारे तो पितार मोला मुह देखि पिता आपण शेषर राणा पकई देले हे भगवान मु एबे कोन करिबी मु जदि मो पिता को कथा रे राजी न हुए ताहेले ना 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 मो पिता को मला मुह मु देखि पाई पिता मु आपण को प्रस्ताव रे राजी इमा रचना पिता मो धनटा मो कथा रे राजी हे जाइछु मां हां तो आखिलु हटा पछि दे रे मां बुझिलु तो पाइना भल राजकुमार सहित बाहा करेबी रे मां अरे मां मो सुना संसारटा सुनारे हसी उठिबो रचना मोरी दुआरे मोर ए घरे मोरी दुआरे मोर ए घरे हरिदब आनी दिए माछ चंदन मो जीवन धन मो जीवन धन
ବଗିଚା ହସିବ ଏ ଘର ଘର ହେଇଯିବ ମୋର ବୈକୁଣ୍ଠ ପୁର ଲା ଲା ଲା, ଲା ଲା ଲା, ଲା ଲା ଲା, ଲା ଲା ଲା। ହସିବ ବଗିଚା ହସିବ ଏ ଘର ଘର ହେଇଯିବ ମୋର ବୈକୁଣ୍ଠ ପୁର ଝୁଲି ଝୁଲିକା ମାଗିବ ମତେ ସେ ଜନ ଖୁସିରେ ଯିବି ମୋ ପାଟି ଓ ଆକାଶ ଛୁଇଁବ ମନ ଆଖି ଆରିରେ ଖୁନିଆ ଜୁଳିରେ ଆଖି ଆରିରେ ଖୁନିଆ ଜୁଳିରେ ପୁଣି ଦବ ଆଣି ନୀତି ନୂଆ ସପନ ଓ ମୋ ଝିଅ ରଚନା ମୋ ଝିଅ ରଚନା ମୋ ଝିଅ ରଚନା। ପିତା ତୁ ଏଇଠି ଥାରେ ମା ରାଜକୁମାରକୁ ମୁଁ ନେଇ ଆସୁଛି। ଠିକ ଅଛି ପିତା। ବୁଝିଲୁ ମା ତୋ ଆଖିକି ବନ୍ଦ କରିକି ରହିଥା। ହଁ ରେ ମା। उठ हाँ मामू। भणजा हाँ तुमको गोटे उपहार देवा एठिके आनी मते गोटे उपहार देब। हाँ भणजा हेले मामू से उपहारटा कौन को मैं जानी पारिबी कि मामू? हाँ भणजा निश्चय जानिब भणजा। अच्छा ताहले मते कौन करबा को हबो? तुम आखि को बंद करे उपहारटा दिया जब भणजा। अरे कौन मो आखिटा बंद कले मो उपहारटा को जानी पारिबी? हाँ भणजा। हो जेते बेले तमे कहूछ ताहेले मो निज आखि को बंद कर दउछि। ठीक अछि भणजा। ए मा रचना एठिके आरे मा। भणजा उपहारटा पाई जाइछ भणजा। वर्तमान मु आसुछि भणजा। हेलो मामा दे की उपहार दिले? अरे ये
ତ ତାଙ୍କ ଝିଅ ରଚନା। ଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ। ମତେ ପୁଣି ଏହାକୁ ଉପହାର ରୂପ ଦେଇଛନ୍ତି। ଆରେ ଏ ରଚନା, ଏ ବାବୁ, ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁଛ? ନା ନା, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଚିହ୍ନି ପାରୁନି। ଆରେ ତମେ ଚିହ୍ନିବ କେମିତି? ଆରେ ଆମେ ଜଣ ତୁମେ ଛୋଟ ବେଳେ ଭେଟ ହେଇଥିଲୁ। ତୁମେ ହଉଛନ୍ତି ମୋ ପିଲାଦିନର ସାଥୀ ଏ ରଚନା। ଏ ବାବୁ, ହଁ, ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଚିହ୍ନି ପାରୁନି, ଜାଣିପାରୁନି। ଆରେ ମୁଁ ହଉଛି ତୁମ ମାମୁଁର ପୁଅ। କଣ ଚିହ୍ନି ପାରୁନ? ନା ନା, ଆପଣ ଛୋଟ ବେଳର କଥା କହୁଛନ୍ତି। ହଁ ହଁ। କେମିତି ମନେ ରହିବ ସେ 20 ବର୍ଷ ତଳର କଥା। ଆରେ ଏ ରଚନା, ହଁ ବାବୁ, ମୋ ମା ହଉଛନ୍ତି ପ୍ରମିଳା। ବିକ୍ରମ ମୋ ତାତ ହଉଛନ୍ତି ତାଙ୍କ ପୁଅ ମୋ ସାଗର। ତୁମେ ଚିହ୍ନି ପାରିଲ? ନା ନା, ମୁଁ ସତରେ ଚିହ୍ନି ପାରୁନି। ଆଲୋ ଏ ରଚନା, ହଁ ବାବୁ, ମାମୁଁ ମତେ ତୁମ ହସ୍ତ ମତେ ଦେଇଛନ୍ତି। କଣ ଇଏ ଭୁଲି ଯାଉଛ? ହେଲେ ବାବୁ, মা ভরি মন কোন্ডর বাপাতে বসনের ঘর ହଁ ଏ ରଚନା, ହଁ ବାବୁ, ଯେତେବେଳେ ମାମୁଁ ମତେ ତୁମକୁ ଉପହାର ରୂପେ ମତେ ଦେଇଛନ୍ତି, ତେବେ ତମେ ହେଲ ମୋ ଜୀବନ ସାଥୀ। ଏ ବାବୁ, ଏ ହଁ, ତମେ ସେମିତି କୁହନି। ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବି। ମୁଁ ନା ଆଉ ଜଣକୁ ଭଲ ପାଉଛି। ନା ଆଉ ଜଣେ ଅଛନ୍ତି ମୋ ହୃଦୟର ରାଜା। ନା ନା, ମୁଁ ଜମା ବିଶ୍ୱାସ କରିବି ନାହିଁ। କାହିଁକି ନା ମୋ ମାମୁଁକୁ ବିଶ୍ୱାସ କରେ। ସେ ହଉଛନ୍ତି ଆମ ମାମୁଁ। ସେ ମତେ ତୁମକୁ ଉପହାର ରୂପେ ଦେଇଛନ୍ତି। ଆଲୋ ଏ ରଚନା, ଆସ ପ୍ରିୟା, ଆମେ ଦୁହେଁ ଆଲିଙ୍ଗନ କରିବା। ନା ବାବୁ ନା, ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି କହୁଛି ପରା। ମୁଁ ଆଉ ଜଣକୁ